सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो के नया प्रक्षेपण परिसर के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन शिलान्यास। लोकसभा लेल उम्मीदवार के नाम पर आज भाजपा कर सके हे शुरुआती मंथन। देश के 75 लाख किसान सभे के खाता में भेजल गेल किसान सम्मान निधि योजना के सोलहवां किस्त। शिक्षा विभाग के बैठक में न अयलन विश्वविद्यालय के कुलपति। लैंड फॉर जॉब मामला में राबड़ी देवी, मीसा भारती, हेमा के भेटायल नियमित जमानत। बिहार के सरकारी स्कूल के टाइमिंग में फेर बदल वाला अधिसूचना जे कल निकलल हल, शिक्षा विभाग कहल कि अइसन कोई खबर न हे। विधानसभा के तोड़े के मामला में विधान परिषद परिसर में कैल गेल नारेबाजी। रूस के विपक्षी नेता एलेक्सी नवलनी के अंतिम संस्कार कल कैल जायत। मिशिगन प्राइमरी चुनाव में अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन और पूर्व राष्ट्रपति ट्रंप जीत हासिल कैलन। गाजा के एक चौथाई आबादी भूखमरी के शिकार। मानपुर किउल रेलखंड पर कोयला से लदल मालगाड़ी के एगो डिब्बा में लगल आग, कड़ा मशक्कत के बाद आग पर पावल गेल काबू। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल में चौथा दिन एएनएम काम पर लौटलन। 3 दिन से कैले हलन काम बंद। गुरारू प्रखंड के प्रमुख उर्मिला देवी अपन कुर्सी बचावे में हो गलन कामयाब। सीयूएसबी में प्रवेश लेल ऑनलाइन आवेदन आज से शुरू। और अब कुछ खेल के समाचार। ईशान किशन आउ श्रेयस अय्यर के बीसीसीआई केंद्रीय अनुबंध सूची से बाहरे कर देल। नागपुर और मुंबई के बीच खेलल जाए रणजी के सेमीफाइनल। कोरिया के हरा के जापान के महिला टीम ओलंपिक लेल अपन टिकट कटा लेल। चलि चलि एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।